त अचो साथ संगत जी। सभिनि खां पहिरियों भक्तमाल जो जेको श्लोक आहे उन में इहा ई ॻाल्हि चई वई आहे कि भक्त भगवंत, हिकिड़ो भक्त, ॿियो भगवान, टियों भक्ति ऐं चौथों सतगुरु। ये चारई नाला अलॻि आहिनि पर तत्व हिकिड़ो ई आहे। चओ हरे राम। भक्त, भक्ति, भगवंत, गुरु, चतुर नाम। नाला चार आहिनि चवण में, बपू एक पर तत्व हिकिड़ो ई आहे। तत्व कंहिंखे चइबो आहे? जीअं पाणी चओ त हिकु ई आहे, ऐं जल चओ उहो बि उहा ई ॻाल्हि आहे, वाटर चओ उहा ई ॻाल्हि आहे, आब चओ उहा ई ॻाल्हि आहे, नीर चओ उहा ई ॻाल्हि आहे, रस चओ रसो हमुप्सु कौन्तेय। त हिन में जेको तत्व आहे उहो भगवान खुदि ई। चओ हरि राम। ध्यानु ॾिजो भाई, भगवान मनुष्य जे लाइ इहा सुविधा करे छॾी कि हर मनुष्य चाहींदो आहे मां भगवान खे पायां। हर इंसान ईअं ई चाहींदो आहे कि मां भगवान खे प्रकट ॾिसां, फेस टू फेस, मां उन्हनि सां ॻाल्हायां। जबकि असां उन जे लाइक़ु न आहियूं, जबकि असां उन्हनि जे बिल्कुलु लाइक़ु न आहियूं। लेकिन भगवान त करुणा निधान आहिनि। अगरि लाइक़ी ॾिसनि त पोइ भगवान छा जा? तॾहिं भगवान खे करुणा अची वई। भगवान चयो काई ॻाल्हि न आहे, तूं मूंखे साक्षात ॾिसण थो चाहे? हा प्रभु हा। तूं मूंसां ॻाल्हाइण थो चाहे? हा गोविंद, हा प्रभु हा। त भगवान चयो ठीकु आहे, तूं सुञाणे वठिजां, मां तो वटि गोविंद खां पहिरियों सतगुरुअ जे रूप में ईंदुमि। तूं जी भर मूंसां प्रेम कजां, ॾिसां तूं केतिरी सेवा थो करे। चओ हरे राम। हे त असां था चऊं, राम जी ईअं नथा चवनि। राम जी त ॿी ॻाल्हि था चवनि। बसि सेवक पाण में विढ़जी आहे, चई भाई भगवान आख़िर भगवान आहे, भगवान सभिनि खां मथे आहे। हा, गुरु उन जी बराबरी नथा करे सघनि। त उहे पहुतल ब्रह्मज्ञानी महात्मा हा, उहे चए पियो न भाई असां ईअं कथाऊं ॿुधियूं, गुरुअ जी महिमा भगवान खां बि वधीक आहे। अरे पागल, बराबरि बि न आहे, भगवान त भगवान आहिनि। हाणे कीअं फ़ैसिलो थिए? चई हलो भगवान वटि हलो। भई राम जी जा भक्त हा, साकेत धाम पहुची विया ऐं राम जी मुस्कुराइनि पिया, प्यार सां विहारियो। भाई कहिड़ी समस्या आहे? चई प्रभु असां ॿिन्ही में ॾाढी वैचारिक मतभेद अची वियो आहे, तव्हां फ़ैसिलो कयो। कहिड़ो भाई? हे चए थो त भगवान वधीक ऐं मां तो चवां त न, गुरु बि उन जे बराबरि आहिनि, गुरु घटि न आहिनि। हे चए थो न भगवान जे बराबरि कुझु बि कोन्हे। हाणे असां त अज्ञानी आहियूं, तव्हां ई फ़ैसिलो कयो। उन माण्हूअ चयो मां चवां थो भगवान वधीक आहिनि, हे मञे कोन थो। चओ जय श्री कृष्ण। हे छा थो चए? चए थो न गुरु बराबरि आहिनि। भगवान चयो ग़लति थो चए। ॾाढो ख़ुशि थियो। चई ॾिस चएमि न तोखे भगवान ई वधीक आहिनि। छा था चवनि ध्यान सां? छा था चओ प्रभु? हा हे ग़लति थो चए। ॾिठे मां त चवां पियो, चई तव्हां बि ग़लति था चओ। कीअं प्रभु? चई हा, संत जेके हे सतगुरु जेके आहिनि इहे मुंहिंजे बराबरि न आहिनि। मोते अधिक संत कर लेखा। राम जी फ़ैसिलो न, इहे मुंहिंजे बराबरि न आहिनि, इन्हनि खे मूंखां बि वधीक तव्हां प्रेम भाव सां ॾिसो। चओ हरि राम। श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद। हे नाथ नारायण वासुदेव। हर नाता संसार जा विच्छेद थींदा आहिनि। हिकिड़ी अद्भुत ॻाल्हि ॿुधो, तव्हां ज़िंदगीअ में शायदि न ॿुधी हुजे, हा न? हर नाता विच्छेद थींदा आहिनि। बुरो न मञिजो, इहे संसार जी रीत आहे। पति गुज़ारे वञे त माता विधवा थींदी आहे, पत्नी गुज़ारे वञे ज़ाल त पति विधुर थींदो आहे, माता पिता गुज़ारे वञनि त चवंदा आहिनि अॼु असां अनाथ थी वियासीं। चओ हरे राम। जगन्नाथ भगवान राम जी बि चवनि था बाबा दशरथ गुज़ारे आ, भरत मां नाथ थी वियुमि। ओहो कहिड़ी करुणा आहे। राम जी था चवनि। हा हा, जेके बि नाता आहिनि विच्छेद थींदा आहिनि, नाते खां अलॻि थींदो आहे। हिकु सेकंड लॻंदो आहे, चवंदासीं मुंहिंजो पप्पा आहे, मुंहिंजो पप्पा हुयो, मम्मी हुई, भैया हुयो, भेण हुई, ज़ाल हुई। हिकु सेकंड लॻंदो आहे, प्रेजेंट पास्ट में हली वेंदो आहे। पर हिकिड़ो नातो त गुरूअ जो, आहा, हिकु बार कोई गुरूअ जो थी वञे त कॾहिं उहो निगरो न थींदो आहे, उहो सदा गुरूअ जो रहंदो आहे। गुरू सदा रहंदा आहिनि। गुरू मेरे संग सदा है नाले। छो जो गुरू शरीर जो नालो न आहे, गुरू त उन
उन प्रेम जो नालो आहे, उन ज्ञान जो, उन भक्तीअ जो, उन तत्व जो नालो आहे, उन परमात्म तत्व जो नालो ई गुरु आहे। इन करे हिकिड़ो गुरुअ जो नालो माता पिता खां बि वधीक थी वियो। की त संसार आहे, सभु नाता हिकु न हिकु ॾींहुं टुटंदा, या असां छॾे वेंदासीं या हो छॾे वेंदा, पर गुरु सदा रहंदा आहिनि। गुरु मेरे संग सदा है नाले। ऐं ईअं ई न आहे, कोई चवण जी ॻाल्हि न आहे। देह जो त्याग करण खां पोइ हिकु बार न करोड़े बार सतगुरुनि सेवकनि खे अची दर्शन ॾिना आहिनि, उन्हनि जा हालचाल वरिता आहिनि, उन्हनि ते कृपा कई आहे। चओ हरे राम, श्री कृष्ण गोविंद। शंकराचार्य महाराज ॾाढी बढ़िया ॻाल्हि था चवनि। हिकिड़े सेवक पुछियो त बाबा सतगुरनि सां असांजो नातो कीअं हुजे? त ख़बर अथव छा चयो? चई सतगुरनि सां कॾहिं बि नातो पहिरियों न जोड़िबो आहे, त पहिरियों उन्हनि जे सेवकनि जी सेवा कयो। सेवकनि जी, हा हा, पहिरियों उन्हनि जे दासनि में श्रद्धा रखो। हा हा, चाहे फटीचर हुजे, ग़रीब हुजे, बिल्कुलु ग़रीब हुजे, कुझु न हुजेसि, कपिड़ा बि पुराणा फाटल हुजनिसि, पर अगरि बुहारी पाए थो गुरूअ जे दर ते, तव्हांजे लाइ उहो वंदनीय आहे। पोइ चाहे तव्हां राजा महाराजा छो न हुजो। पहिरियों त हेठों मथे चढ़िबो आहे भाई, मथों कोई मथे कीअं चढ़ंदो? पहिरियों त उन्हनि जी दिलि खसे वठो, सेवकनि जी, जेके सतगुरनि में सिक था रखनि, श्रद्धा था रखनि। अगरि उहे तव्हां ते राज़ी थिया त गुरू त ईअं ई राज़ी थी वेंदो। जंहिं नंढे ॿार खे खणी तव्हां गोद में घुमाईंदव, उनखे चॉकलेट खाराईंदव, प्यारु कंदव न, हा, ॿार त भोला भाला आहिनि, माता पिता पहिरियों तव्हां ते राज़ी थी वेंदव। चओ जय श्री कृष्ण, हा न। प्यारे जी हर शइ प्यारी लॻंदी आहे। हिकिड़ो रुमाल बि हुजे पंहिंजे प्यारे व्यक्तिअ जो, त उहो बि प्यारो लॻंदो आहे। इन करे जेके सतगुरनि खे प्यार आहिनि, पहिरियों त उन्हनि सां प्रेम कयो। ऐं ॿी ॻाल्हि ॿुधो, सतगुरनि सां प्रेम कजे, बिल्कुलु निकट रहिजे, दूर बि न रहिजे, ऐं अति सामीप्य बि न कजे, अति दूरी बि न कजे। ॾाढी सुंदर उन्हनि उक्ति ॿुधाई। उड़ीसा जा जगन्नाथ भॻवान जे, जगन्नाथपुरीअ जा शंकराचार्य, उहे चवनि था सेवक ऐं सतगुरूअ जो नातो अग्नीअ ऐं पाणीअ जे समान थींदो आहे। कंहिंजे समान? हिकिड़ो आग जे समान, ॿियो पाणीअ जे समान। वधीक परते रहंदव त प्यासा रहिजी वेंदव, ऐं वधीक उन में टपो ॾियण जी कोशिशि कंदव। कई माण्हू ॾेखारींदा आहिनि, अरे गुरू त असांजा मित्र आहिनि, गुरू त असांजा इहे आहिनि, हा हे त असांजा आहिनि, असां चङी तरह मिलियल आहियूं। कुझु न आहे, असां त हीअं कयो आहे, असां उहो कयो आहे, असां हीअ सेवा कई आहे, हा चङी तरह सुञाणनि मूंखे, हा मुंहिंजो त आदर कंदा आहिनि। हीअ त संतनि जी महिमा आहे की उहे त जीअं राम जी बि आदर कंदा हुआ, त व्यवहार आहे, हिकिड़ी मर्यादा आहे। इन जो मतिलबु इहो न आहे की असां हुजत कयूं। चओ हरे राम। अगरि आग जे वधीक साम्हूं अची वेंदो तॾहिं बि जली वेंदो, ऐं परते रहंदो त सेक न मिलंदो, भोजन न ठही सघंदो। इन करे न परते रहणो आहे, न उन में वधीक टपो ॾियणो आहे, हुजत बि न करणी आहे, अधिकार न जताइणो आहे। अगरि संत सतगुरु तव्हां सां प्रेम सां था हलनि, त इन जो मतिलबु इहो न आहे की तव्हां उन्हनि जी मर्ज़ी कटे पंहिंजी मर्ज़ी हलायो। उन्हनि जो वचन पोइते करे ऐं पंहिंजो वचन अॻिते रखो। चओ हरे राम। असली सेवक त उहो आहे जेको सतगुरूअ खे चवण जो मौक़ो न ॾींदो आहे, उनजी मर्ज़ी केवल संकेत सां सम्झी वञे, या काफ़ी ॾींहं सेवा कई अथई त सुभाउ सां सम्झी वञे, उनखे चवण जो मौक़ो ॾिनई, यानी ॿिए नंबर ते अचे। भई उन्हनि जी प्रसन्नता कंहिंमें आहे, ख़ुशी कंहिंमें आहे। चओ हरे राम। त उहा ॻाल्हि सम्झी वञे, उन्हनि खां चवाए न, चवाई त सम्झो अञा सिखे थो, लर्निंग में आहे। अगरि चई छॾियो हिकु बार सतगुरनि, पोइ बि न चए, न तव्हांखे त हलणो पवंदव। ईअं कीअं बाबा, हा न न न असां न ॼाणूं, असां बीठा आहियूं कार खणी, तव्हांखे कमु करिणो पवंदो, हलणो पवंदव, त पोइ सेवक ई न रहे, उहो त मालिक ठही वियो, उहो त सेठ ठही वियो न भैया। चओ हरे राम, हरे कृष्ण। तव्हांखे कई कथाऊं ॿुधायूं असां। गुरु अमरदास महाराज जन जी 70 साल उमिरि थी वई। हिकिड़े साधुअ सां गॾु गंगा में यात्रा करणु पिया वञनि, त सेवा पिया कनि खूब। साधु ॾाढो प्रसन्न पियो थिए। उहो साधुअ पुछियो त तव्हांजा गुरू केरु आहिनि, तव्हां में निवड़त त सुठी आहे। चई गुरू, गुरू त मां कयो ई न आहे। चओ हरे राम।
उहो हथ मां पाणी जो गिलास फिटी करे छॾियो। चयूं मां हेतिरा ॾींहं निगुरे जो संग कयो आहे, तव्हांजी हेॾी उमिरि थी वई आहे, तव्हां सतगुरु धारण न कयो आहे, मां तव्हां सां गॾु थो खावां। ओहो, हे त वॾो अपराध थी वियो, अॼु त मां भोजन ई न कंदुमि, पाणी न पीअंदुमि। अखियुनि मां आंसू वही आया। असांखे त पतो न आहे गुरु तत्व एॾो कोई ज़रूरी थींदो आहे। जे गुरु तत्व गोविंद तत्व खां बि पहिरियों ईंदो आहे। तत्व यानी सम्झो था जेकी असली शइ थींदी आहे, हा न, चओ हरि राम। जीअं शुद्ध गिह जो तत्व केरु आहे? खीर ई आहे, खीर मां ई पैदा थींदो आहे। त अहिड़ी तरह सां जेके गुरु आहिनि उहे पहिरियों ईंदा आहिनि, पहिरियों एंट्री, पोइ वरी गोविंद जो द्वार खुलंदो आहे। चओ हरि राम। अखियुनि में आंसू अची विया, राति भर जाॻंदा रहिया। असुर जेॾी महिल थियो त उनजी जेकी न्याणी हुई न, उहा गुरु नानक देव जे दर ते गुरु अंगद देव महाराजनि वटि, उते उन्हनि जा सेण हुया, उते उन्हनि जो विवाह थियो। उहा मिठे सुर में सुबुह जो गुरबाणी पई ॻाए। डुकंदा डुकंदा आया, चवणु लॻा, पुटु इहो छा थी ॻाए तूं? कहिड़ो भॼन आहे? कंहिं संत जो लिखियलु आहे? चई कंहिंजो लिखियलु आहे बाबा? गुरु नानक जो लिखियलु आहे। जंहिं वटि तव्हां मुंहिंजी शादी कराई आहे, सतगुरु अंगद देव महाराजनि, उन्हनि जी वाणी आहे। अच्छा, अॼु मूंखे बि ओॾे वठी हल। बाबा तव्हां हलंदव त सतगुरनि खे संकोच न थिए। छो? तव्हां उन्हनि जा सेण आहियो, मुंहिंजी शादी थी आहे। न न पुटु, अॼु मां तो हलां, तूं चिंता न कर, तूं मूंखे वठी हल। अॼु ॾाढी सिक, अॼु सेण नथा वञनि, यादि रखिजो। अॼु कोई सेवक थो वञे, अॼु कोई जिज्ञासू थो वञे, अॼु कोई प्यासो थो वञे। ऐं वेंदे वेंदे वरी मन में हिकिड़ी कामना आई, ख़बर अथव कहिड़ी? कि अगरि पूरन सतगुरु हूंदा त मां लिकी पवंदुमि ॿाहिरि, ॾिसां त उन्हनि खे पतो पए थो कि न। पतो पइजी वञनि, पाण यादि कनि, त पोइ मां सम्झंदुमि हा हा, बसि हे ई दर आहे, इते ई मूंखे भॻवानु साक्षात मिलिया आहिनि। त जीअं ई दरबार साहिब जे अंदरि उहा उन्हनि जी न्याणी वई त गुरुनि उनखे प्यारु कयो, स्वागत कयो, अचु अचु पुटु, वे। ऐं मुस्कुराए करे चवणु लॻा, उहे काथे आहिनि? पाण काथे आहिनि जेके तोखे गॾु वठी आया आहिनि? उहे महात्मा काथे आहिनि? आंसू भरिजी आया। अरे भाई अचो अचो अचो, लिकी छो बीठा आहियो? रोअण लॻा। डुकंदा डुकंदा आया ऐं जीअं चरणनि ते किरी पिया, सतगुरनि खणी वरितो। न न न, हे तव्हां छा था कयो? तव्हां असांजा सेण आहियो, तव्हांजो असांजो बिल्कुलु समधी, सम यानी धी बुद्धि जंहिंजी धारण शक्ति बराबरि हुजे, असां हिकु ई आहियूं, कोई हेठि मथे कोन्हे, असां समधी आहियूं। चई समधी न आयो आहे, सतगुरु तव्हांजे दर ते तव्हांजो नौकर आयो आहे, अॼु तव्हांजे दर ते तव्हांजो ग़ुलाम आयो आहे, तव्हांजो सेवक आयो आहे, सेण न आयो आहे। बख़्शो, हाणे मूंखे पंहिंजो सेवक बणाए वठो। हा हा। पोइ त लंबी कथा आहे। कथा त अहिड़ी आहे कि पोइ त ईअं मज़दूरी कई अथऊं, ईअं मज़दूरी कई अथऊं, ओहो, कि मज़दूर बि न करे सघनि अहिड़ी मज़दूरी। एॾी बुढ़ापे में उन्हनि दीक्षा वरिती, नामदान वरितो। सेण थी करे ईअं कीचड़ जी तगारी खणंदा त मुंहुं मिटीअ सां भरिजी वेंदो, अछो कुर्तो साफ़ उहो कारो थी वेंदो। माता जन खे, सतगुरनि जी धर्म पत्नीअ खे अखियुनि में आंसू भरिजी ईंदा। चवंदा सेणनि खां तव्हां ई कमु था वठो? ही सेण आहिनि? चवनि था सेण न आहिनि, हे गुरु नानक जे दर जा सेवक आहिनि। हे असां उन्हनि खां तगारी नथा खणायूं देवी, त छा था खणायो? चई हे गुरु नानक जो छत्र खणी बीठो आहे, गुरु नानक जे टे रूप में इहो ई ईंदो। जिन सेविया तिन पाया मान। यादि रखिजो, ॾाढी अद्भुत शब्दनि में करामात हूंदी अथव। जेके सेवा कंदा आहिनि उनखे मान मिलंदो आहे। इहा ॻाल्हि त सम्झ में थी अचे, पर सेवक बणंदा ई उहे आहिनि जेके मान छॾींदा आहिनि। जेके मान छॾींदा आहिनि उहे सेवक बणंदा आहिनि। केॾी कथाऊं ईंदियूं आहिनि। गुरु अंगद देव महाराज खां गुरु नानक देव महाराज जन परीक्षा वरिती, डंडा हणण लॻा, सभिनि खे सभु भॼी विया, गुरु अंगद देव महाराज न विया। नामदेव महाराज 77 बार दर्शन कयो। मुक्ताबाई चए थी थापी हणी करे त कच्चो आहे, रोअण लॻा, हे श्री कृष्ण, हे विठल, अञा मां कच्चो आहियां? जॾहिं मां तव्हां सां गॾु बीठो आहियां, मिलियो आहियां, कच्चो कीअं थी वियुमि? अरे कृष्ण भॻवानु चवणु लॻा त भाई नामा, हा तूं कच्चो आहे। मुक्ताबाई सही थी चए। छो प्रभु? छो तूं गुरु धारण न कयो आहे। गुरु छाजे करे हूंदो आहे? तव्हां सां मिलाइण जे लाइ। हा,
पोइ तव्हां सां त मां डायरेक्ट ई मिली हुयुमि, साम्हूं मिली हुयुमि। पोइ गुरु छो धारण कया? इन करे कि हीअ परंपरा कानून मां ठाहियो आहे। अगरि पुट पिता जो कानून तोड़े त उनखे केतिरी पीड़ा थींदी, उन ते त वधीक पाण अपराध दर्ज थींदो। इहो मुंहिंजो ई कानून आहे, न त मां अची करे छाजे करे गुरु कंदो आहियां। मूंखे गुरु करण जी ज़रूरत आहे। कृष्णम वंदे जगत गुरुम। जाते बि गुरु शब्द अचे त पहिरियों त ईअं सम्झिजो श्री कृष्ण ई गुरु आहिनि, उन्हनि खां वॾो कोई गुरु कोन्हे। ऐं जॾहिं ईअं सम्झंदव गुरु पहिरियां श्री कृष्ण आहिनि, एतिरी ॻाल्हि न आहे, जेके सतगुरु असांजा आहिनि उहे बि साक्षात श्री कृष्ण ई आहिनि। वेदनि जो त इहो वचन ई आहे, जेको चवंदो आहे मुंहिंजा सतगुरु भॻवान जो रूप आहिनि, उहो पहिरें नंबर जो सेवक न आहे। वेदनि जी वाणी अथव, वेदनि जा वचन अथव। श्रद्धा चइबो आहे हिकिड़ी, ॿियो चइबो आहे निष्ठा, यानी श्रद्धा पकी वञे न, अंबड़ी जी अंब ठही वेंदी आहे, त अहिड़ी तरह सां श्रद्धा जॾहिं पकी वेंदी आहे त उहा निष्ठा ठहंदी आहे। त जंहिंजी पकी श्रद्धा हूंदी आहे, निष्ठा, उहो ईअं न चवंदो आहे त असांजा सतगुरु भॻवान जो रूप आहिनि, उहो त ईअं सम्झंदो आहे, चवंदो न आहे। चवंदो आहे कि मुंहिंजा जेके सतगुरु भॻवान जो रूप न आहिनि, मुंहिंजा त सतगुरु साक्षात भॻवान ई आहिनि। हा, रती भर बि हेठि अची वियो त सम्झो हुनजी श्रद्धा डांवाडोल थी वई। अयोध्या वारे संतन भक्तमाल जी कथा ॿुधाई, परम आचार्य वल्लभाचार्य विश्राम पिया कनि, भॻवान राधा रानी श्री कृष्ण हुनजे गोद में अची करे खेॾंदा, बाल गोपाल। त हिकु ॾींहुं सुम्हनि पिया, ऐं उन्हनि जो जेको परिकर हुयो यानी सेवक हुयो, उहो पंखो पियो करे, ऐं भॻवानु हली ईंदा केॾी महिल बि उन्हनि सां मिलणु। हाणे ओॾी महिल भॻवानु पहुची विया। ऐं भॻवानु कीअं पिया हलनि ख़बर अथव? बाल गोपाल आया, ईअं बांबड़ा पाए पिया अचनि। अच्छा, सिधो बि न पिया अचनि, छलिया आहिनि टेड़ा, वरी हीअं हलनि टेड़ो, वरी हीअं हली अचनि, वरी हीअं टेड़ो वञनि, वरी हूअं हली अचनि। हिकु बार तो सेवक ॾिसंदो रहो भॻवान खे, यानी उनखे बि एॾी गुरु कृपा थी वई कि सामान्य अखियुनि सां उहो बि श्री कृष्ण जो दर्शन थो करे। भॻवानु उन खां बि नथा लिकी सघनि, छो जो जंहिंसां भॻवानु प्रेम था कनि उन्हनि जो सेवादारी आहे, उन्हनि सां 24 घंटा सेवा में लॻल आहे। हाणे केॾी महिल हीअं टेड़ो हलनि, वरी हीअं घुमी करे अचनि, वरी जो हलनि त चरणनि में हुननि जी ॾाढी सुंदर नूपुर, उहा छन छन खन खन चतुरंग जी संगीत पई हले बढ़िया। हुते सेवक खे गुस्सो आयो, हिकु बार भॻवान खे इशारो कई, भॻवानु घबराइजी विया। भॻवानु चवंदा का भयो, का भयो, हेॾे न अचिजां ख़बरदार। लेकिन भॻवानु काथे मञण वारा, वरी आया छम छम कंदे त भॻवान खे ॾाढो डांटी कि पोइ थी वञे, पोइ थी वञे। हाणे सेवक अगरि सतगुरू जी सेवा थो करे त छाजे करे थो करे? भगवत प्राप्तीअ जे लाइ। ऐं भॻवानु रोज़ था अचनि हुते, भॻवान खे खदेड़े रखी थी पोइ ते वञ। भॻवानु पोइ ते थी आहे, वीचारा ड्रिजी विया। भॻवानु ड्रिजंदा अथव भक्तनि खां? हा, पोइ ते थी विया। अचानक करवट बदिलजी, महात्मा जाॻिया, गुरु जी जाॻिया, गुरु जी जाॻिया। ऐं जीअं जाॻिया त श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। पहिरियों नज़र सेवक ते हुई, अरे भाई तूं एॾी देरि खां विञणो थो लॻाए, हा केॾी देरि खां तूं बीठो आहे, एॾी देरि खां बीठो आहे। त पोइ ते आवाज़ आई, बाबा जी मैं भी ठाड़ो हूँ। भॻवानु चयो मां बि बीठो आहियां का। हाँ, अरे सरकार तव्हां प्रभु तव्हां केॾी महिल आयो? क्षमा कजो, मूंखे त पतो ई न पियो, तरी तव्हां हिते छो बीठा आहियो, साम्हूं छो न आहियो? भॻवानु ईअं निमाणा ठही करे था चवनि, भॻवानु ईअं निर्बल थी करे था चवनि, भॻवानु ईअं था चवनि ॼण उन्हनि जे वस में कोई शासन ई कोन्हे, कुझु हुनजी हलंदी कोन्हे। भॻवानु ईअं था ॻाल्हाइनि ॼण हुनजी दाल ई न ॻरंदी आहे। भॻवानु ईअं था ॻाल्हाइनि वीचारा ॼण ग़ुलाम ठही करे बीठा आहिनि, परितंत्र बीठा आहिनि। अरे प्रभु तव्हां आयो छो न? मूंखे साम्हूं अचो आहे, कृपा कयो आहे। चयूं काॾूं अचां, हे तुंहिंजो सेवक अचण ॾे तॾहिं त अचां। हे त घुसण ई कोन थो ॾे, हेसि त क़ाइमु त परते बजाए रखियो अथई, हे अचण ई कोन थो ॾे पियो। गुरु जी चवण लॻा, छो भाई तूं भॻवान खे रोके वेठो आहे? छो, छाजे करे? भॻवान खां वॾी काई शइ थींदी आहे छा? रोअण लॻो, आंसू अची विया। जवाबु ॾे, भॻवान खां वॾी काई सेवा थींदी आहे? चई हा, भॻवान खां वॾी मुंहिंजे लाइ तव्हांजी सेवा आहे। भॻवान खां बि वधीक मुंहिंजे लाइ गुरुनि जी सेवा आहे। अगरि गुरु बि विच में अची विया त मां भॻवान खे बि रोके छॾींदुमि। हा हा, इहा चइबी आहे सेवा, इहा चइबी आहे श्रद्धा, इहा चइबी आहे हिकिड़े सेवक जी भक्ति। अहिड़ी भक्ति हुजे कलयुग में त चइनि ॾींहंनि में अनुभव थी वञे। चओ हरे राम हरे कृष्ण श्री कृष्ण गोविंद।
असांजा सतगुरु बाबा भगत राम साहिब जन चवंदा हा कि सेवक जो कमु आहे गुरुअ जे तन जो ख़्यालु रखणु। जेतिरा जीअं तन स्वस्थ हूंदो सत्संग भजन कीर्तन जी प्राप्ति थींदी। सेवक जो कमु आहे सतगुरनि जे तन जी पूरी निगहबानी रखणु, सेवा करणु। बिल्कुलु ऐं सतगुरनि जो कमु आहे कि सेवक जे मन जो ख़्यालु करणु। आहा, हिन जो मन जो सुभाउ त न बदिलजियो, हे गड़बड़ त न थियो, हे भॻवान खां दूर त नथो थिए, हिन जे अंदरि अभिमान रूपी कैंसर जो रोग त न अचियो। इहो सतगुरु ख़्यालु कंदा आहिनि। चओ हरे राम। अहंकार जो दूर करण वारो टिनी लोकनि में ॿियो कोई डॉक्टर न बणियो अथव। चओ हरे राम। हा, इहा बीमारी वरी भॻवान खे बि न वणंदी अथव। इहा ई बीमारी केवल सतगुरु दूर कंदा आहिनि, इन लाइक़ु कंदा आहिनि कि असां भॻवान वटि असां मिली सघूं भॻवान सां। चओ हरे राम। श्री कृष्ण गोविंद। हिकिड़ी ॾाढी बढ़िया ॻाल्हि तव्हांखे ॿुधायूं, तव्हां ध्यानु ॾिजो भाई, ख़्यालु कयो आहे कि न। हिकिड़ो थींदो आहे अमृत जेको पी करे माण्हू अमर त न थींदो आहे, छो जो हिकिड़ो समय गुज़रंदो आहे। पुण्य क्षीणे मृत्यु लोके विशंति, ख़तमु थींदो आहे जेॾीमहिल उन जो प्रभाव वरी अची राजा इंद्र जहिड़ा बि अची करे किरंदा आहिनि वरी मनुष्य जे जूणीअ में प्राणनि जे। त अमर त उते बि न, पर मान लो काफ़ी सालनि जे लाइ अगरि उहो अमर थियो त अकेलो ई थींदो न। ॿुधायो, अमृत अगरि हिकु माण्हू पीअंदो त ॿिया थोरी न अमर थींदा। आहा, लेकिन सतगुरनि जे वचननि जो अमृत अगरि लख माण्हू बि ॿुधंदा त उहे बि अमर थी वेंदा। जेके ॿुधंदा मनन कंदा निधि ध्यासन कंदा उहो अमृत पीअंदा कननि सां, सभिनि जो बेड़ो पार थींदो। अरे अकेलनि जो न कुल तरी वेंदो आहे, ख़ानदान तरी वेंदो आहे। इहा गुरुनि जे वचननि जे अमृत जी शक्ति आहे। ऐं कोई भेदभाव न, कोई इन जे बदिले कुझु न खपे उन्हनि खे। चओ हरे राम। तॾहिं त देवता बि उहो अमृत खणी करे स्वर्ग जो चवनि था, हे असांखे अमृत ॾियो। गुरु शुकदेव महाराज जो अमृत, गुरु वेद व्यास महाराज जो, जेको ही साक्षात भगवान जे लीलाउनि जो अमृत आहे। इन करे सेवक जो कमु कहिड़ो आहे, सतगुरु चवनि था कि जीअं असां धन जे पोयों दिमाग़ में 24 कलाक धन हूंदो आहे, कामीअ खे स्त्री हूंदी आहे, मोह हूंदो आहे, पद हूंदो आहे अभिमानीअ खे, त अहिड़ी तरह सां सेवक जे मन में 24 कलाक गुरुअ जो ई ध्यानु हूंदो आहे। मुख ते उन जो नाम हूंदो आहे ऐं चाल चलन में उन्हनि जो ज्ञान हूंदो आहे। उन्हनि जे लाइ गुरुअ जे बिना सतगुरु चवनि था मां कुझु आहियां ई कोन, गुरु आहिनि त मां आहियां, गुरुनि जे अलावा मुंहिंजो कोई वजूद कोन्हे। उन्हनि जी अहिड़ी करुणा कृपा आहे कि ॾींहं राति मां उन्हनि खे ई थो निहारियां जंहिंजी कोई ॾात यानी करुणा कृपा कटे नथो सघे, तोड़े नथो सघे। चओ हरे राम। अचूक जीअं चइबो आहे न राम बाण, तीअं गुरुअ जी कृपा बि हिकिड़ो राम बाण आहे, पंहिंजो कमु करे ई रहंदो। कंहिं माई जे लाल खे ताक़त कोन्हे त गुरु कृपा खां कंहिंखे कोई वंचित करे सघे। चओ हरे कृष्ण। गुरु अर्जन देव महाराजनि चवनि था जाते तव्हां ॿ भेद कयो त तव्हां पंहिंजो नुक़सानु कंदव। गुरु परमेश्वर एको जां, ॿ आहिनि ई कोन। गुरु ऐं परमेश्वर हिकु ई न। अगरि उन सिक सां तव्हां भगवत भाव सां पूजन अर्चन कंदव यानी श्रद्धा रखंदव, उन भाव सां सत्संग ॿुधंदव त पोइ त आहा तुरंत कल्याण थी वेंदो। चओ हरे राम। जेको प्रभुअ खे वणंदो आहे उहो ई थींदो आहे। सेवक जो कमु आहे गुरु चरणी जाका मन लागे, जंहिंजो मन गुरुअ जे चरणनि में लॻी वेंदो आहे, दुख दर्द भर्म कष्ट सभु उन जा दूर थी वेंदा आहिनि। गुरुअ जी सेवा सां मान मिलंदो आहे, हितों जो मान न, भॻवान जे नज़रुनि में उहो मान पाईंदो आहे। गुरु की सेवा पाए मान। ऐं अॻिते पोइ थिए त पोइ अॼु जेको दुनिया मञी रही आहे, अॼु जिन गुरुनि संतनि महात्माउनि खे असां मञी रहिया आहियूं, उन्हनि गुरु सेवा कई आहे, तॾहिं मञी रहिया आहियूं। चओ हरे राम। भाई गुरु की सेवा पाए मान, गुरु ऊपर सदा कुर्बान। गुरुअ जो दर्शन सेवक जे लाइ साक्षात भगवत दर्शन हूंदो आहे। गुरुअ जे सेवक जे लाइ रोज़ जन्माष्टमी हूंदी आहे, रोज़।
हाँ, रोज़ श्री राम नवमी हूंदी आहे, रोज़ उन जे लाइ ॾियारी हूंदी आहे, गुरुअ जे सेवक जे लाइ। चओ हरे राम। अरे साल में हिकु बार जन्माष्टमी आई त पोइ सेवक कहिड़ो थियो, भक्त कहिड़ो थियो। उन जीअं गुरुअ जे मुखड़े जो दीदार कयो, आयो सुगंध वरती, आहा, उन जे लाइ ॾियारी थी वई, जन्माष्टमी थी वई, गुरु पूर्णिमा थी वई। चओ हरे राम। शरद पूर्णिमा जो पूर्ण चंद्र खिले, पूर्ण चंद्रमा सत्यनारायण महाराज ते या शरद पूर्णिमा ते या गुरु पूर्णिमा वारो खिले तो इहो संसार जे लाइ गुरु पूनम थी, शरद पूर्णिमा थी। पर सेवक जे लाइ त अची करे नेण भरे जी गुरुअ जो दर्शन कयूं, थी वई गुरु पूर्णिमा। 365 ॾींहं गुरु पूर्णिमा थींदी आहे। इहो बि घटि आहे, ॿ बार आयो त ॿ बार थी वई। चओ हरे राम। नेण बंदि कंदा आहिनि त भीतर दीदार थींदो आहे, अखियूं खोलींदा आहिनि त ॿाहिरि दीदार थींदो आहे। गुरु के सेवक को दुख न व्यापे, ईअं न आहे कि सेवक जे मथां दुख न ईंदो आहे, पर उनखे स्पर्श न करे सघंदो आहे। चओ हरे राम। गुरुअ जी महिमा चई नथी सघिजे। पार ब्रह्म पाण गुरुअ जे अंदरि प्रवेश करे वेठो हूंदो आहे सेवक जे लाइ। कहो नानक जाके पूरे भाग, जंहिंजा पूर्ण भाग हूंदा, पूर्ण भाग याने अहिड़ी कृपा हूंदी, सुमत हूंदी, सादगी हूंदी, सरलता हूंदी, संतन जी कृपा हूंदी, माता पिता जी आशीर्वाद हूंदी, गुरु चरणी ताका मन लाग। उहो ई गुरुअ जे चरणनि में पंहिंजे मन खे लॻाए सघंदो। चओ हरे राम। अचो ये प्यारी गुरबाणी हिकु बार गुनगुनाए वठो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु गुरु कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु बिना मैं नाही हो, गुरु बिना मैं नाही हो। गुरु बिना मैं नाही हो, गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुर की टेक रहो दिन रात, जाकी कोई न मेटे दात। गुरु की टेक रहो दिन रात, जाकी कोई न मेटे दात। गुर की टेक रहो दिन रात, जाकी कोई न मेटे दात। गुरु की टेक रहो दिन रात, जाकी कोई न मेटे दात। जाकी कोई न मेटे दात। जाकी कोई न मेटे दात। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। सभई चओ, चओ न हिकु बार। हाणे मां हिकिड़ो प्रश्न तव्हां खां पुछां। तव्हां हिन महिल वाणीअ जा वचन चयो, गुरु गुरु गुर कर मन मोर, गुरु बिना में नाही हो। इन जो अर्थ आहे कि हे मुंहिंजा मन, तूं ॾींहुं राति गुरुअ खे यादि कर, सतगुरनि खे यादि कर। गुरुअ जे बिना असां कुझु बि न आहियूं, शून्य आहियूं, असां जीरो आहियूं। गुरुअ जे बिना असां पैदा ई न थिया आहियूं। गुरुअ जे बिना असां मनुष्य ई न आहियूं। गुरुअ जे बिना असां आहियूं ई कोन। हाणे ॿुधायो, इहो तव्हां ॻायो त सही, पर असांजे मन में उहा भावना आहे की न आहे न? हाणे उहो भाव रखी करे वरी हिकु बार ॻायो। हाणे स्वीकार कयो। ॾिसो, भक्ति चए थी मानो। भक्तीअ में इहा ई त सरलता आहे।
ज्ञान चवंदो आहे पहले जानो फिर मानो, भक्ति चवंदी आहे पहले मानो फिर जानो। तव्हां केवल मञींदव ऐं कृपा थी वेंदी। भाव ई त आहे, भावग्राही जनार्दन। असां लाइक़ त बिल्कुलु न आहियूं, बिल्कुलु लाइक़ न आहियूं, पर अगरि मञींदासीं, स्वीकार कंदासीं त कृपा थी वेंदी। हाणे तव्हां मन में इहा ॻाल्हि स्वीकार कयो कि इहो छा आहे, इहो अभिमान छॾणी त आहे, इहो अहंकार जो ई त त्याग आहे कि मां कुझु बि न आहियां। चओ हरे राम। हाणे तव्हां इहो भाव रखी करे ॻायो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। वाह वाह। गुरु बिना मैं नाही हो, गुरु बिना मैं नाही हो, गुरु बिना मैं नाही हो, गुरु बिना मैं नाही हो। गुरु परमेश्वर वे को जान, ज्योतिष भावे सो परमान। गुरु परमेश्वर को जान, ज्योतिष भावे सो परवान। गुरु चरणी जाका मन लागे, दुख दर्द भ्रमता का भागे। गुरु चरणी जाका मन लागे, दुख दर्द भ्रमता का भागे। गुरु की सेवा पाए मान, गुरु ऊपर सदा कुर्बान। गुरु की सेवा पाए मान, गुरु ऊपर सदा कुर्बान। गुरु ऊपर सदा कुर्बान, गुरु ऊपर सदा कुर्बान। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही होर। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही होर। गुरु का दर्शन देख निहार, गुरु के सेवक की पूरन भाल। गुरु का दर्शन देख निहाल, गुरु के सेवक की पूरन घाल। गुरु के सेवक को दुख न व्यापे, गुरु का सेवक दह दिस जापे। गुरु के सेवक को दुख न व्यापे, गुरु का सेवक दह दिस जापे। गुरु का सेवक दह दिस जापे, गुरु का सेवक दह दिस जापे। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नहीं हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही होर। गुरु की महिमा कथन न जाए, पार ब्रह्म गुरु दया समाए। गुरु की महिमा कथन न जाए, पार ब्रह्म गुरु दया समाए। कहो नानक जाके पूरे भाग, गुरु चरणी ताका मन लाग। कहो नानक जाके पूरे भाग, गुरु चरणी ताका मन लाग। गुरु चरणी ताका मन लाग। गुरु चरणी ताका मन लाग। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नहीं हो। गुरु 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 कर मन मोर, गुरु बिना मैं नाही होर। गुरु बिना मैं नाही हो, गुरु बिना मैं नाही हो। गुरु बिना मैं नाही होर, गुरु बिना मैं नाही होर। गुरु बिना मैं नाही हो, गुरु बिना मैं नाही हो।
मोर गुरु बिना मैं नाही हो। गुरु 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 कर मन मोर गुरु बिना मैं नाही हो। बोल सतगुरुदेव भगवान भगवान की जय।